हेलो फ्रेंड, आप लोग कैसे? उम्मीद करते हैं आप लोग अच्छे ही होंगे। तो चलिए आप सबके बीच एक नवरात्रि का प्यारा सा पचरा लेके आई हूँ। मालिन तोहारो चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। मालिन तोहारो चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। माई बहारत रहली कड़े माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। माई बहारत रहे काड़े माई का धाम आए इसे चरवा हमार धूमिल भइल। मालिन तोहर चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। मालिन तोहर चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। माई बहारत रहली माई हर माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। माई बहारत रहली माई हर माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। मालिन तोहार चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। माई बहारत रहे विंध्याचल के धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। माई बहारत रहे विंध्याचल का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। मालिन तोहर चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल ना। माई बहारत रहली चौकियन माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। माई बहारत रहली चौकियन माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। मालिन तोहर चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल ना। माई बहारत रहे चौहर जन माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। माई बहारत रहले चौहर जन माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। मालिन तोहार चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल। माई बहारत रहली अलोपिन माई का धाम आया चरवा ऐसे धूमिल भइल ना। माई बहारत रहली अलोपिन माई का धाम आया चरवा एही से धूमिल भइल ना। मालिन तोहारो चुनरिया लाले पिया चरवा कैसे धूमिल भइल। मालिन तोहर चुनरिया लाले पियरिया चरवा कैसे धूमिल भइल।